দণ্ড পৃথিবী খণ্ড খণ্ড পৃথিবী খণ্ড খণ্ড আসে কিংবা পড়িব না গো ফাঁসে বড়ি লঙ্কা দেশে লঙ্কা দেশে সে কিংবা পড়িব না গো ফাঁসে বড়ি লঙ্কা দেশে লঙ্কা দেশে আর কিম্পাই পড়িল না গো ফাঁসে ননিল তারপরে কানা হয়েছে জানিছ যদি বি সে নাগ ফাঁস অস্ত্রে পড়লে বন্ধাই করি সে নাগ ফাঁস অস্ত্রকু কে দেলা ইন্দ্রজিতকু গো কে দেলা ইন্দ্রজিতকু সে নাগ ফাঁস অস্ত্রকু কে দেলা ইন্দ্রজিতকু গো কে দেলা ইন্দ্রজিতকু পূর্বে রখিলা কাগার পাশে বাবু লঙ্কা দেশে গো লঙ্কা দেশে আর পুরাণে দেব প্রমাণ আগে কি অনন্ত নাগরে শয়ন করিছন তাঙ্কু কিছু নাই করবার তাঙ্কর বাহন লেখান চুকিছন সেই নিরাকার বিষ্ণুঙ্কর যদি স্বরূপ বইলে এইটা ত্রেতা যুগরে খাইছিলে শ্রীরামচন্দ্র ভগবান দ্বাপর যুগরে সিনা এটা কৃষ্ণ সাজি করে আমার ঘরকে আইতন কৃষ্ণ বলুছন মাইগো বলুছন নাইকা হেলে সে ত্রেতা যুগরে সে ইন্দ্রজিত যে রাবণর পুত্র ছোট ছোট নাগ সর্পরে বাঁধি দেইছিলা সর্প অস্ত্রে কেনতা বাঁধি হয়েছিল ভগবান মানে কেন পাপ করেছিল বাঁধি হয়েছিল যদি বি বাঁধি হয়েছিল সে নাগ সর্প অস্ত্রটা কেন আইছিলা সেটা কেন উৎপন্ন হয়েছিলা কেন পুরাণে প্রমাণ আছে বুঝাই করে কহবে যাও কহি করে আবে যাও বাবু বাবু মোর বজার কথা পজরালে কথা কব বলে বিশ্বাস রাবারে বিশ্বাস নি লাগে গো বাবু রে তাহলে এই কথা কই দিলে মাই ঘরে বিশ্বাস কবে কা পজরেতে এ বাবু খুলি দাম কহনা কই সামনে বহুত নি পয়লা কহ পরে গো পিলা হলা খুলি দেতি তাহলে শুনো আগ সমুদ্র মন্থন ঘরা যে কারে গো অনেক দ্রব্য তো বাহারিলে আগ সমুদ্র মন্থন ঘরা যে কারে গো অনেক দ্রব্য তো বাহারিলে অমৃত কু দেবে বান্তি খাইলে আগ ঐরাবত হস্তি কু ইন্দ্রং কু দেলে লক্ষ্মী কু যে নারায়ণ আগ চন্দ্র কু যে শিব গো ধারণ করিলে আগ চন্দ্র কু যে শিব গো ধারণ করিলে সুবর্ণ নেলে বরুণ সুজন সুবর্ণ নেলে বরুণ সুজন শুণ দেই করি মন বাবুরে সমুদ্র এতলকে মন্থন হয়েছিলা হার के जा जीबू स्टेज बाहर के जा बाबूरे समुद्र मंथन एतलके हेइथिला प्रथम रे अमृत बाहरी थिला से अमृत को देवगण माने बाटी के खाइ देले दुई नंबर रे बाहला ऐरावत हस्ती से ऐरावत हस्ती को इंद्रन को दे देले तीन नंबर रे बाहले लक्ष्मी से लक्ष्मी को विष्णु नै गले चार नंबर रे बाहले काना चंद्र से चंद्र को मस्तक रे धारण कले शंकर नै गले अरे 6 नंबर रे बाहला रे पिला सुना माने सुवर्ण से सुवर्ण को वरुण को दे देले तमे बाबूरे जेतल के जहा बाहरु थला समुद्र मंथन रो सब देवगण माने बाटी के नै जाउथन हेले काना कला आगवासुकिर पत्नी को नाम प्रमिला बुझिनियो कथा के चिंता कला वासुकी सर्वंकर पत्नी चिंता कला अरे ई जहा बाहर छे समुद्र मंथन रो सब देवगण माने नै जाउछन और मोर स्वामी के नेकी पर्वत घिची घिची बांधिछन
बासुकी सर्पंकर पत्नी होचे मनसा से मनसा चिंता कला जे ई पर्वत रे रसी करके घिची घिची बांधुछन अरे मोर स्वामी के किछि नहीं देबार सब देवगण माने भाग करी नै जुछन रे विष्णु सिरे तुर प्रतिशोध नेमी बोली करी चिंता कला बाबुरे आग सत्यंते त्रेता जुग गत रावण र पुत्र को इंद्रजित आग सत्यंते त्रेता जुग गत आग रावण र पुत्र को इंद्रजित आग मनसा झंक विवाह हेला तो बासुकीर झियो नाम प्रमीला इंद्रजित को से विवाह हेला गो यौतुक भावरे जानो आग यौतुक भावरे जानो आग नागपाश अस्त्र गो मनसा आनिनो आग नागपाश अस्त्र गो मनसा आनिनो इंद्रजित हस्ते देला रे छगेला इंद्रजित हस्ते देला रे छगेला से इंद्रजित रखी थिला गो बाबुरे से बासुकी झियंकर बासुकी सर्पंकर तांकर झियो होचे प्रमीला जेंटा कि मनसांकर झियो प्रमीला जे बासुकी सर्पंकर पत्नी मनसा से नागपाश अस्त्रटे तैयारी कर रखी थिला जेतल के तार झी के विवाह देले से प्रमीला के इंद्रजित के यौतुक भावे नागपाश अस्त्र देथिले যৌতুক ভাବରେ ଦେଇଥିଲି ताकर झी के यौतुक भागे नागपाश अस्त्र देथिले काथु लगी देथिले आंचो जेतल के नागपाश अस्त्र से मनसा देलार कहला बाबुरे महासुर जत्र रखिथिबर विष्णु संगे दिन युद्ध होइबो बाबुरे महास्त्र जत्र रखिथिब आग विष्णु संगे दिन को युद्ध होइबो प्रहारी बाबुरे महासुर और निश्चय बंधा जीवसी चक्र धर जे तेणु बंधा गली धन हाँ हाँ बाबू गो आगो बाबू हंता बोलो बाबू बोलनी आगो बाबू बोल धनो निकरी आगो तेणु बंधा गली धन आगो विश्व सहले गो जाई न देखिबो आगो विश्व सहले गो जाई न देखिबो अरे योग वशिष्ठ रामायण रे सजनी योग वशिष्ठ रामायण रे सजनी यार लेखे अधमा विपिन झटका माला कांगा बाबुरे पचरा माई हर के हेला वाला कबाटा खोली देबे से बासुकी सर्पंकर पत्नी मनसा तार झी के यौतुक भावे देथिला से प्रमीला के बियाह हितला किए इंद्रजित तेनु कर से इंद्रजित के नागपाश अस्त्रटे यौतुक भावे तार साथ देथिले हां